जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हम मन बहुत बढ़िया हन। त एदे चिंटू अभी सो हे तैयार होके, अउ नानू ब्लॉग देखत हे चिंटू के संग हे। अभी लाइट बंद हे, पंखा बस चलत हे, अउ पता नहीं आज एकदम नींदे नींद टाइप के लगत हे। अउ अभी चिंटू लेगना हे डॉक्टर इहाँ, त मैं अभी साड़ी पहिनत हूँ। अउ पिन नहीं मिलत हे, एक ठा बस मिलिस हे, एक ठा अउ खोजत हूँ। पिन ह मिले नहीं मोला समय म, त मैं पहली खोज लूँ। मिल गे पिन ह, ये दे। त साड़ी पहिर लिए हूँ, अउ आज ना चढ़ा के थोकन पहिरे हूँ, घिसलत ले नहीं पहिरे हूँ, ओ दिन गिर गे रहे हूँ ना, माड़ी थोड़ा सा छोला गे हे, त आज बढ़िया पहिरे हूँ, आज थोकन टांग के। अम्मा चिल्लाथे घिसलत ले मत पहिने कर कहिके। अब तो तैयारो होए के मन नहीं लगत हे, बस सो जाते हो तैसे लगत हे, लेकिन जाए ला पड़ही डॉक्टर इहाँ, उहों जाना जरूरी हे। कंघी वंघी नहीं करा अउ टिकली बस लगा लेत हूँ, काबर के मास्क लगाए रहे हूँ, क्रीम पाउडर नहीं लगही तभो ले चलही, त टिकली उकली बस लगा लेत हूँ। 11:45 होथे, अउ अम्मा एदे अम्मा भी जस्ट खा के उठिस हे। का साग खाए अम्मा? खेड़ा। खेड़ा खा के थोकन बैठे हे, आराम करत हे उहू ह। त जात हूँ जल्दी चिंटू ले आऊँ। सिंदूर टीका लगा ली हूँ अउ चुंदी ल सपटा लिए हूँ, कोरे नहीं हूँ। ए देती बर पूरा जाला माटा फुंदरा, जाला फुंदरा सब लगे हे। त फुरसत म शाम के कोरहूँ, अभी मन नहीं हे। चिंटू के सब दवाई ला रख ले रहिथंव मैं हा। एक ठो दवाई ह नहीं हे, ले ल पड़ही अउ शायद बताहूँ डॉक्टर ला। त नया पर्ची बनवाए तेला रखे हव, पुराना ल तो भुला गे हव। अउ टांका शायद खुलही आज, ए बार खोलवाहूँ। ए दे आँखी कइसे खोल के सोहे दे। एकर मामी छुटैया बांध दे हवे एकर। त ले, अब सब ला समेटत हव। पानी आज नहीं धरत हव, जल्दी आबो जाबो, बस आज कुछ नहीं लेना देना हे। अब जीतू रहिस हे तब तक के वही हे एकर दवाई पानी अउ पर्ची उर्ची सबके हिसाब किताब वही रखत रहिस हे, मैं ध्यान नहीं देत रहे हव, लेकिन अब ओह नहीं हे त मोही ला पूरा सबके ख्याल रखे पड़त हे। अम्मा, गोलू हा? गोलू तैयार हो गए हे। अब मैं चिंटू ला उठा के लेगत हूँ। ले उठा के धरबे। ए दे आ गए मोर भाई। यही हर खेलाथे चिंटू ला, उहाँ जाथे त एकरे संग रहिथे। गोतियार हे ना भाई, मन अपन गोतियार ला अब्बड़ मया करथे। त अभी जस्ट जीतू फोन आए रहिस हे, आज बहुत लेट कर रहे जाए बर कहिके चिल्लात हे। ए पटकू लोढ़ा हे। अउ मोबाइल में भी चार्जिंग नहीं हे मोर, वही ह जीतुए ह ध्यान रखे मोबाइल के भी मोर, अउ चार्जिंग भी वही चढ़ाथे। मास्क अम्मा, मोर मोबाइल ला भी वही अच्छा चार्जिंग चढ़ाथे, मैं नहीं चढ़ावा। अभी सिर्फ 2% हे मोर मोबाइल में चार्जिंग। त लेवा फिर आप मन से उहें जाके मिलहूँ, देखाहूँ ओकर घाव के का हाल चाल हे तेला। अम्मा ओला पानी पिया के भेजत हे चिंटू ला, मैं पानी नहीं रखे हव ना ओखरे सेती ओला पिया के भेजत हे। अउ अभी वीडियो बनाए के बिल्कुल भी मन नहीं लगत हे। सामने में ला ना, हवा में। सामने में ला। सामने में बैठा ले कहाथे गोलू ह। चुटैया बंधाए छे ओकर। हाँ, चुटैया वाले बन गए अभी चिंटू ह। हमन आ गए हन घर। अउ कतका टाइम होइस हे हमन ला आए? करीबन वही 10 मिनट होइस हे। हाँ, अउ चिंटू। जैसने आके उहाँ गए हन तहले तुरंत हमर मोबाइल ह बंद हो गिस हे। मैं पहले ही बता डरे हन ना चार्जिंग नहीं कहिके, त लाइट ह नहीं, मोर मोबाइल बंद हो गिस हे। अउ ओती ले आए हन त लाइट गोल हो गिस हे। त चार्जिंग अभी भी एक दू पॉइंट चढ़े पाए हे, फिर लाइट गोल हो गए हे। त मैं हवा ले बर अभी बाहर निकले हूँ, देख सकता आप मन पेड़ पौधा मन कतना डोलत हे दे, हवा करत हे, पानी गिरे के संभावना हे। अवे they Tarzan, ए दे पद्मा रानी आए हे आज। लेवा ना कोनो धर लेवा रे, अभी बॉडी बनात हे, बिहनिया जल्दी उठे करा ना। हैं? बिहनिया जल्दी उठासी नहीं आवे। तेरी न करा। चिंटू पांडे, चिंटू पांडे, चिंटू पांडे। केछुआ, अइसने करथे दीदी। केछुआ, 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 केछुआ। भालू का तो, ये तो, ये तो, ये तो। ले, एक मिनट। अभी लाइट आ गे त हमन अंदर आ गे हन अउ गोलू मन गए वीडियो बनाए ला अपन। ए दे चिंटू। आखिर ये चिंटू व्लॉग बनात हे। काय बेटा, दिखा दे। ये दीवार। करत हे। काय? अभी एकर पट्टी बस होइस हे एदे, अउ ए दरी जाबो त निकालही एकर जेन टाँका लगे हे तेन ला। अब ना, कोन ती लागे चिंटू, बता दे। ए दे, मोर हाथ के। चिंटू, मोर हाथ कति लागे हे? दिखा दे। हाँ, दिखा दे। तै कामा कटवात रहे सा? चूड़ी में कटा गिस। ए, गिर जाबे रे। चला खेला तुमन। ये दे, ये दे। ये दे, ओ दे। ए दे। ए दे। गए, चिंटू के पास नहीं पहुंचिस रे। चिंटू धरा दे। देख के गिरा मत बता। ऐसे मार, मम्मी को दे दे। ऐसे मार दे। अभी लाइट फेर गोल हो गए, 50 पइत हो गए लाइट ला गोल होवत फेर आवत। अब एला नींद नहीं आवत हे दे। अब कैसे सुसु करे त बताए नहीं है आज। बर्तन मंजाए नहीं हे दे। बनाही। एती बर्तन मन रखा हे। जात हंव मांजहूं मैं ह बइठे बइठे हवा म, अउ चिंटू ह खेलत हे पद्मा से। मोर बर्तन के मांजत ले खेलापे ओकर बाद मुड़ी खजुआत हे। जुहा हो गे हे धुन काय, लेकिन मइला आए हेवय। जुहा तो ऐसे भी पता नहीं हवय धुन नहीं, मैं नहीं जानव। देखवाबे नहीं करंव। अरे नहीं रहिस ओ जुहा, पता नहीं आगिस होही तभे तो खजुआवत हे। त दोही कोती हिंदी दी। मइला हे अभी मुड़ी ह ना, हफ्ता म एक पइत धोथंव मैं ह, एक हफ्ता म एक पइत। ए दरी के नौटप्पा म तो पूरा पानी बादर म निकालत हे, एक हिसाब म तो गर्मी भी नहीं हे। बाहर के मौसम ठंडा ठंडा। देखो हाँ, कैसे हंसी टीचर। ए, गिरा मत पद्मा, आराम से। ओकर सैंडल ना। कहाँ कहाँ ले सही में हवा मन में उड़ा उड़ा के ना, देख तो पत्ती उत्ती सब लइका इसने उगड़ही। का धरे हस रे? ये ले, पकड़, पकड़। मैं एकर सैंडल ला खोज के ला पहिरा दो, फ्री मन के। बेचारा चड्डी चिरागे दीदी, ये दे दे। चड्डी चिरागे बेचारा के। ए वाले चड्डी चिंटू के ना, जब होए रहिस हे तब के आए, एला बुआ लेके आए रहिस हे एकर बर। अउ ये होइस तेन दिन, एही ला बुआ का लाल रंग के शायद पहिली पहिनाए रहे हन शायद, ठीक से याद नहीं आथे। दू ठो लाए रहिस हे बुआ ह एखर बर, एक ठो हल्का एकदम फीका पीला टाइप के रहिस हे, बैगनी टाइप मा, अउ एक ठो यही लाल रंग के लाए रहिस हे। अउ जीतू मेर मैं वाइट कलर के मंगवाए रहे ना, वाइट टाइप के, एकदम पूरा वाइट नहीं रहिस हे, फीका नीला टाइप मा रहिस हे वह, आसमानी टाइप के कलर मा। त सबसे पहली शायद यही ला पहिने रहिस हे। अउ तेन ह अभी तक ले एखर म हो जाथे ह, मोटात नहीं है मोर बेटा ह, अउ पतला होत जात हे, है ना रे? बाढ़त हे त लइका मन ह अउ थोड़ा पतला होथे त इसने। अउ बीच म रहिस हे थोड़ा से मोटा। एकर पहली फोटो ला अब देखथन त पता चलथे, नहीं तो हमला ऐसे नहीं पता चलत रहिस हे। अउ अब देखथन वो फोटो ना त अभी के मुकाबला थोड़ा से मोटा रहिस हे। बाबा का नाम अउ बहुत लड़ंका हे, बहुत लड़ंका। जंगल डर के बाबूजी का। बाहर हाँ, शेर आथे, शेर आथे, शेर आथे। ए, देख तो दीदी, पूरा कैसे हेट। ए पट्टी ल तुरंत तुरंत छोड़ डरथे, ओती बर ले पट्टी बंधवा के लाबे तेन। चीची करबे? लेवा त फिर बाद में मिलबो कहि दे। टाटा करता, टाटा कर दे, टाटा कर। पप्पा ले ले। एती चलते हैं, चलो तिया। नानू ह एदे बेंदरा कुदाए गे हे, डंडा धर के। बेंदरा दहीच मेर बइठे रहिस एदे, निकलत नहीं बनत रहिस। तेला चिंटू अउ डर्रावय नहीं। एदे अपन पैर के पट्टी ल छोड़ डरे हे पूरा यहाँ। एला टेप मिलही तेतका टाइम बांधहूँ। चिंटू ल मैं पानी पियाए लेगत हँव एदे। एदे, का चीज बर सजा मिले हे भाई चिंटू ला? हाथ खोले ल कहाथे। बता, मम्मा को बता दे। काबर छुपत हस बेटा? एती आ बाहर। आ? ओ देखाई रे। ए देख, खाई लाइस। पहले सॉरी बोल, कान पकड़ के सॉरी बोल, फिर बोल। अब दोबारा नहीं करूंगी गलती, बोल। करूंगा। सॉरी मम्मी बोल। सॉरी मम्मी बोल। मम्मी। देना। बैठ जा, बैठ जा। कति हे बता? चिंटू बतात हे कोको कहिके, वो दे। ये दे पानी चालू हो गए हे अउ अच्छा से नहीं गिरत हे, बस छिनकत बस हे, एकदम भपके लगिस अब पानी। कम गिरत हे ओखर वजह से। अच्छा से गिरतिस ना गदर्रा पानी त थोड़ा सा गर्मी कम लगतिस। नहीं ना बेटा। अउ चिंटू ल मैं तैयार कर दिए हंव, ये दे। अब महूँ हाथ गोड़ मुँह कान धोहूँ, बहुत गर्मी लगे लगिस। आ गए, लाइट आ गए। ओती कहाँ जाबे त है को? कोको देखहूँ कहत हे। का देखबे चिंटू, बता दे। अभी मैं बर्तन धो लिए हंव, ये दे। अउ एक ठो करहइया ला हमन ह पूरा रचो दिए हन, काबर के चूल्हा म बनथे ना, त ज़्यादातर चूल्हा म यही वाले करहइया ला इस्तेमाल करथन अउ गैस म ये वाले ला। वहू ल चढ़ा देथन, तेकर वजह से वहू आधा रच गे हे। अम्मा ह हवा गर्रा करिस ना, त कपड़ा ल हेर लिए रहिस हे, त अभी नानू कपड़ा ल जमा दिए हे अउ वो ह झाड़ू लगात रहिस हे, त मैं ह तब तक बर्तन ल धो दिए हंव। अउ अब्बड़ बेर म मजइस, बहुत कन हो जाथे मांजे के बेर बर्तन ह, ओतका बेर ले बर्तन के पता नहीं रहे, मांजे के बेर पता नहीं कति कति ले निकल निकल के आथे। सब कोई ऊपर म हे, त अभी मैं थोड़ा देर के बाद जाहूँ ऊपर म। पहली थोड़ा से मैं बैठ लंव, अभी जस्ट बर्तन धोए के बाद कंघी वंघी करे हंव, त थोड़ा आराम कर लंव, ओखर बाद फिर जाहूँ घर तीरा। मौसम बहुत अच्छा हे ना, बहुत बहुत अच्छा हवा करत हे दे, मौसम बहुत अच्छा हे। मैं ह ए मेर के दरवाजा ला ओधा देथंव, काबर के बिलई उलई घुसर जही ना घर में। मैं अंदर म रहिहूँ त मैं थोड़ा से बैठ के मोबाइल उबाइल थोड़ा कोचक लंव, देख लंव का हाल चाल हे। फिर मैं मोबाइल देखते रह गे हंव अउ ऊपर नहीं गे पाए हंव, तब तक चिंटू एदे आ गे हे। मोबाइल ले मैं ह देखते रह गे हंव, ऊपर नहीं गे हंव। अच्छा खासा व्यू नहीं जात हे, त वीडियो बनाए में भी ओतेक अच्छा नहीं लगे। व्यू अच्छा जाथे त वीडियो बनाए में अच्छा लगथे। अउ अभी सनी आ रहिस हे, बताए ला कि कान्हा के मम्मी पापा मन आए हे, मतलब मोर बुआ सास मन आए हे। चल बेटा। आ गया बुआ। चल जाए कर बेटा। ना, ना, बुआ दादी कतका दिन के बाद आत हे देखे ला। दे तो। आज चढ़ाई करत हे। दे तो। बताओ। एक ठो ना पन्नी में इसके में चना। ए दे रानी। ए चना। चढ़ाई करत हे, ऊपर में नहीं चिन्हे पे। जाना बेटा। हाँ ना। ले बैठो, देखो वो। ये दे, ये दे, ये दे, चना खाइए, देखो। अभी आमा तक ला नहीं खावत। सही में, हमर बर ना फल्ली लेके बाबू, हाँ, वो अपन मन आमा लेके आथे, हमर बर फल्ली लेके। ए, का खाई हो? चना, अब मोबाइल। अपन सब खिलौना ला अपन बुआ दादी ल देखाथे चिंटू ह। सबके नाम बताथे। बंदूक कहाँ है? बंदूक कहाँ है? एक कोई बताथे। और हाथी कहाँ है? हाँ, और हाथी कैसे कान ला करथे? कैसे सूंड हिलाथे, बता दे। सूंड कहाँ है बेटा, दिखा दे। हाँ, हाँ। हाँ, ऐसे करते हैं? हाँ। हाँ। हाँ, ऐसे करते हैं? हाँ। हाँ। चना। चना खाई? हाँ। मम्मी दे दी। मम्मी खिलाए इसे करके। आलू। आलू। और हाथी राजा कहाँ है? हाँ। अब बंदूक कहाँ गया बेटा? बंदूक कहाँ है? बंदूक। और बंदूक कैसे चलाते हैं? बंदूक कैसे चलाते हैं? दोस्त, दुर्गा को दे के आऊंगी। ले जाऊं? नहीं, ये ले, ये ले सुहाना, ले जा अपने घर। नहीं तो वो कैसे कह जाते हैं ना वो। ये ले बेटी, ये ले। ए दुर्गा, आ इधर। आ ना। कोन कंघी करिस तोर बता? अब इच्चे गोठिया नहीं सकत रहिस दुर्गा, मुंह में का भर रहे? रोटी। अब खा लिस ना, थोड़ा सा जगह बन मुंह में, त गोठियाथे दुर्गा। ये ले निकाल। एकरे बेचारी लेके ना। ये दे। आ तो देख बाबू। ये दे। ये है ना? नहीं चाहते, हाँ। तो रोमा रख दे पिंजड़ा में, ठीक है? यस कह दे बेटा। हाँ, कैसे खाते हैं? ऐसे खाते ना? हाँ, हाँ। हाँ, खवा दे। भातू भी दे देबे ना? खान दे ना बेटा, खान दे ना। खान दे, तू खाही हो, खाते हैं। छोड़ दे। छोड़ दे, खाते ना। खा ले, खा ले, फिर बोल रहे हैं। डरात नहीं है, ओखर कान ला पकड़ पकड़ के खींचत। खान दे बेटा, खान दे, खा ले 2 घंटा ही बना हुआ। एल मजा आथे हाँसत। अब खवा दे बेटा, अब दे दे, अब दे दे, हाँ। चावल नहीं। हाँ। चाप, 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 इसको चाप, इसको चाप, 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 अच्छा, चाप। ई दादा। नहीं बेटा, दादा। मामी कर रहे हैं ना? चाप। रुक जा। अबे डाल। ये बिस्किट खा ले पापा। कैसे जाके, जाके कैसे? सब्जी बन गई, चावल बस नहीं लगे ज्यादा टाइम। सही नहीं लगे। नहीं तो लगा, गैस में बढ़ा दे तो जल्दी से हो जाएगा। नहीं लगे ना ज्यादा टाइम, 7 बजे तक मस्त बन अंगना में बैठ आराम से खा लेंगे। नहीं जाना है क्या? देरी हो जाही। नहीं बनेगा। वो रखे में हमला कोई परेशानी नहीं, खवा के कोई परेशानी नहीं। वो कोड़थे खूब। पूरा खुशी में ना तो रख। अरे वो तो आज आना रही से कल हो। देखा ना? ओ गाड़ी जाबो, ओमा जाबो, ओ दे, ओमा जाबो, आ बेटा। टिकट मा, टिकट मा जाबो। पीपी मा ममा लेगही आ। जाओ, मत। चल, चिंटू गाड़ी निकाला भाई, चिंटू गाड़ी निकाला भाई। कल मैं वीडियो के एंड नहीं कर पाए रहे हूँ और बुआ मन गइस, ओखर बाद फिर खाना खा के हमन सो गए हन। अभी मैं चिंटू ल तुरंत लेके जात हूँ फेरे हॉस्पिटल, काबर के अपन पूरा पट्टी ल छोड़ दिए हैं, कल पट्टी करवाना है। वीडियो पसंद आइस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहा। अब हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।